सब मन के जोहर। आइज मोय मुर्गी मन के खाए के लिए घास दी हो और कोला पतई, तार पीछे थोड़े कुन का प्लांट्स मन देवल है, वाइल्ड प्लांट्स। तो चला एखन देखब मन कैसन घास मन के खाथन सीखे। कोला पतई देवल है और डुमर पतई ने का कहे ना, डुमर पतई और कुछ पतई भी देवल है। और देखा मन कितना बढ़िया से खाथन। जेमन एकदम खुला जगह में मुर्गी पोसे ना बा मुर्गी फार्म बनाए ना, मन के का होला मुर्गी मन अपन इच्छा मते खुला जगह रहल तो अपन इच्छा मते जाए पारे ना, और जे मन जाए लुखे खाए पारे ना। पतई हो बा का निका जे मन जे चीज़ मन उमंग के लगिन दरकार मन नीचे खुज के निकलाए ना और खाए ना। लेकिन जखन हमरे मन नेट बेढ़ा लगाए के छोटे मोटे जगह में नेट से बेढ़ा करके हमरे मन मुर्गी पोसीला तो का होला मन अपन इच्छा मते घूरे नहीं पाए ना, अपन इच्छा मते खाए नहीं पाए ना, खाली हमरे मन दाना और दवाई है खियाला। लेकिन उमन घास से घास तो मंगे लगन बहुत प्रिय और बहुत बढ़िया पाए ना, घास होक पतई होक मन खाए खोजे ना। और वहले हमरे मन का करे लगेला एक टाइम दिन में कम से कम एक टाइम उमन के लगिन कोला पतई होक बा जिकुनु पतई होक जिकुनु वाइल्ड प्लांट से होक घासे होक उमन के लगिन देवे के लगेला। तो का होला ऐसन पतई मन बा घास मन देवल से का होला उमन के डाइजेस्टिव सिस्टम बढ़िया होई के रहेला और उमन के हेल्थ भी बढ़िया होई के रहेला और उमन के चेहरा पाती भी बढ़िया होवेला। तभी जखन हमरे मन बाजार ले गिलो बेचे के लिए व्यापारी मन भी उमन के चेहरा पाती के देख के बढ़िया दाम देवे खोजेना। और जखन ये सब चीज़ मन उमन नहीं पावे ना, पतई मन या तो घास मन ये सब चीज़ मन जखन उमन नहीं पावे ना, उमन के चेहरा मन उतना माने सुखल सुखल दिसेला। और व्यापारी मन भी या तो कस्टमर मन भी जेमन ग्राहक रहे ना किनेक जाए ना खावैया आदमी मन उमन भी मने दाम देवे नहीं खोजना, पसंद नहीं करना चेहरा पाती के दी के उमन के स्वास्थ्य पाती के दी के। ओहले अगर राउर मन के मुर्गी फार्म है बा राउर मन अगर मुर्गी पोसाला तो राउर मन का करबा एक टाइम जरूर उमन के घास या तो पतई देबा। और पतई या तो घास दिले का होला थोड़ा कष्ट करे लगी खुज के आने के लगी, अपन घर लली नहीं रहल से भी तो खुज के इनके उमन के देवे के लगी। और ऐसा पतई या तो घास मन देवल से का होला एक टाइम के खर्चा भी बचला। जखन हमने मन नेट बेढ़ा लगाए के मुर्गी फार्म करेला मुर्गी पोसीला हले उमन के 3 टाइम दाना देवेला, फजर घरी 12-1 बजे और एक बार सांझ घरी। अगर यदि हमरे मन उमन के 12 बजे या तो 1 बजे घास या तो पतई ऐसन अगर उमन के खाए के लिए देबै होले का हुई एक टाइम के हमरे मन के दाना के खर्चा जेटो खर्चा दाना में लगेला वो खर्चा तो हमरे मन के बच जाए और हमरे मन के प्रॉफिट तो बढ़ जाए। दाना के खर्चा बचे पारबै माने हमिन के प्रॉफिट तो ऑटोमेटिकली बढ़ी। देखा कितना सुंदर से घास मन के खाथन, खिल खिल के खाथन। सब बटे नेट लगल है उमन तो अपन इच्छा मते जाए नहीं पड़े ना, जखन ऐसा घास मन पाए जाए ना पतई मन पाए जाए ना बहुत बढ़िया पाए ना खाए के लगिन। तो आज के लगिन इतना है। अगर आज के ई मोर वीडियो के और मन के पसंद लगलक भले शेयर कर देबा ताकि वीडियो के देख के हमारे जैत भाई मन आगे बढ़ के अपन ऐसे पोल्ट्री फार्मिंग करे के लगिन। जोहर और धन्यवाद।